अरे बाप रे, अब तो ट्रेन में भी राजनीति शुरू हो जाए। एक आरजेडी वाला, 3 बीजेपी वाला। खेसारी मुस्कुराते हैं। भाई, राजनीति ट्रेन जैसी ही बा, हर कोई अपना पटरी खोजत बा। पवन सिंह बोले, हमार तो इंजन मोदी जी चलावत बानी, रुकावट कहीं नहीं। बाकिर जनता पूछ दिया, इंजन के साउंड ज्यादा बा, स्पीड कम। हम कहत बानी, देश बदल रहल बा। अब भोजपुरी बोले वाला भी संसद में पहुंचल बा। मनोज तिवारी बोले, दिल्ली में मेट्रो चलववनी, अब बिहार में जनता के भरोसा चलावत बानी। केसारी बोले, भरोसा चलावत बानी। बाकिर जनता कहतिया, भरोसा ट्रेनिंग में बा, रिजल्ट पेंडिंग में। नेताजी, जनता के भरोसा अब रिजर्वेशन वाला सीट हो गयल बा, जल्दी भर जाला, देर तक टिके ना। नेता सब चाहे किसी पार्टी के हो, देश के सेवा सबके मकसद बा। ठीक बा, बाकिर जनता सेवा से ज्यादा अब हिसाब मांगत बिया। हिसाब देब। बाकिर पहले जनता हमरा से सवाल पूछे दे। जनता सवाल तब पूछी जब नेत चले, बिजली त रोज कट जाला।